शिवोपासन मंत्राः च इतरमन्त्राः। निधनपतये नमः, निधनपतान्तिकाय नमः, ऊर्ध्वाय नमः, ऊर्ध्वलिङ्गाय नमः, हिरण्याय नमः, हिरण्यलिङ्गाय नमः, सुवर्णाय नमः, सुवर्णलिङ्गाय नमः, दिव्याय नमः, दिव्यलिङ्गाय नमः, भवाय नमः, भवलिङ्गाय नमः, शर्वाय नमः, शर्वलिङ्गाय नमः, शिवाय नमः, शिवलिङ्गाय नमः, ज्वलाय नमः, ज्वललिङ्गाय नमः, आत्माय नमः, आत्मलिङ्गाय नमः, परमाय नमः, परमलिङ्गाय नमः। एतत् सोमस्य सूर्यस्य सर्वलिङ्गस्थापयति पाणिमन्त्रं पवित्रम्। सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः। भवे भवेनाति भवे भव स्वमां भवोद्भवाय नमः। वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकर्णाय नमो बलविकर्णाय नमो बलाय नमो बलप्रमथनाय नमः सर्वभूतदमनाय नमो मनोन्मनाय नमः। अघोरेभ्योऽथ घोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वशर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः। तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो। नमो हिरण्यबाहवे हिरण्यवर्णाय हिरण्यरूपाय हिरण्यपतयेऽम्बिकापतये उमापतये पशुपतये नमो नमः। ऋतगुं सत्यं परं ब्रह्म पुरुषं कृष्णपिङ्गळम् ऊर्ध्वरेतं विरूपाक्षं विश्वरूपाय वै नमो नमः। सर्वो वै रुद्रस्तस्मै रुद्राय नमो अस्तु। पुरुषो वै रुद्रः सन्महो नमो नमः। विश्वं भूतं भुवनं चित्रं बहुधा जातं जायमानं च यत् सर्वो ह्येष रुद्रस्तस्मै रुद्राय नमो अस्तु। कद्रुद्राय प्रचेतसे मेढुष्टमायतव्यसे वोचेमशन्तमगुं हृदे सर्वो ह्येष रुद्रस्तस्मै रुद्राय नमो अस्तु। यस्य वै कङ्कत्यग्निहोत्रहवनी भवति प्रत्येवास्याहुतयस्तिष्ठन्त्यथो प्रतिष्ठित्यै कृणुष्व पाजयति पञ्च अदितिर्देवा गन्धर्वा मनुष्याः पितरोऽसुरास्तेषां सर्वभूतानां माता मेदिनी महता मही सावित्री गायत्री जगत्युर्वे पृथ्वी बहुला विश्वाभूता कथमाकाया सा सत्येत्यमृतेति वसिष्ठः। आपो वा इदगुं सर्वं विश्वाभूतान्यापः प्राणा वा आप पशव आपोऽन्नमापो मृतमाप सम्राडापो विराडाप स्वराडापश्छन्दागुस्यापो ज्योतिगुष्यापो यजोगुष्यापः सत्यमापः सर्वा देवता आपो भूर्भुवः सुवराप ओम्। संध्यावन्दन मंत्राः च इतरमन्त्राः।
आपः पुनन्तु पृथिवीं पृथिवी पूता पुनातु माम् पुनन्तु ब्रह्मणस्पतिर्ब्रह्म पूता पुनातु माम् यदुच्छिष्टमभोज्यं यद्वा दुश्चरितं मम सर्वं पुनन्तु मामापो सतां च प्रतिग्रहग स्वाहा अग्निश्च मामन्युश्च मन्युपतयश्च मन्युकृतेभ्यः पापेभ्यो रक्षन्ताम् यदह्ना पापमकार्षम् मनसा वाचा हस्ताभ्याम् पद्भ्यामुदरेण शिश्ना अहस्तदवलुम्पतु यत्किञ्च दुरितं मयि इदमहं माममृतयोनौ सत्ये ज्योतिषि जुहोमि स्वाहा सूर्यश्च मामन्युश्च मन्युपतयश्च मन्युकृतेभ्यः पापेभ्यो रक्षन्ताम् यद्रात्र्या पापमकार्षम् मनसा वाचा हस्ताभ्याम् पद्भ्यामुदरेण शिश्ना रात्रिस्तदवलुम्पतु यत्किञ्च दुरितं मयि इदमहं माममृतयोनौ सूर्ये ज्योतिषि जुहोमि स्वाहा ओमित्येकाक्षरं ब्रह्मा अग्निर्देवता ब्रह्म इत्यार्षम् गायत्रं छन्दं परमात्मं स्वरूपं सायुज्यं विनियोगम् आयातु वरदा देवी अक्षरं ब्रह्म संहितम् गायत्रीं छन्दसां मातेदं ब्रह्म जुषस्व मे यदन्नात् कुरुते पापं तदन्नात् प्रतिमुच्यते यद्रात्र्यात् कुरुते पापं तद्रात्र्यात् प्रतिमुच्यते सर्ववर्णे महादेवी संध्या विद्ये सरस्वती ओजोऽसि सहोऽसि बलमसि भ्राजोऽसि देवानां धामनामासि विश्वमसि विश्वायुः सर्वमसि सर्वायुरभिभूरों गायत्रीमावाहयामि सावित्रीमावाहयामि सरस्वतीमावाहयामि छन्दऋषीनावाहयामि श्रियमावाहयामि गायत्र्या गायत्री छन्दो विश्वामित्र ऋषिः सविता देवताग्निर्मुखं ब्रह्मा शिरो विष्णुर्हृदयगुं रुद्रशिखा पृथिवी योनिः प्राणापानव्यानोदानसमाना सप्राणा श्वेतवर्णा साङ्ख्यायन सगोत्रा गायत्री चतुर्विंशत्यक्षरा त्रिपदा षट्कुक्षिः पञ्चशेषोपनयने विनियोग ॐ भूः ॐ भुवः ॐ सुवः ॐ महः ॐ जनः ॐ तपः ॐ सत्यम् ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओमापो ज्योतिरसोऽमृतं ब्रह्म भूर्भुवः सुवरो उत्तमे शिखरे जाते भूम्यां पर्वतमूर्धनि ब्राह्मणेभ्योऽभ्यनुज्ञाता गच्छ देवि यथा सुखम् स्तुतो मया वरदा वेदमाता प्रचोदयन्ती पवने द्विजाता आयुः पृथिव्यां द्रविणं ब्रह्मवर्चसं मह्यं दत्त्वा प्रजातुं ब्रह्मलोकम् गृणिः सूर्य आदित्यो न प्रभावात्यक्षरम् मधुक्षरन्ति तद्रसम् सत्यं वै तद्रसमापो ज्योतिरसोऽमृतं ब्रह्म भूर्भुवः सुवरो तिसुपर्णमन्त्राः च इतरमन्त्राः ब्रह्म मे तु मां मधु मे तु मां
ब्रह्ममेव मधुमेतु माम् यास्ते सोम प्रजावत्सोऽभिसो अहम् दुःस्वप्नहं दुरुषः यास्ते सोम प्राणागुस्ताञ्जुहोमि त्रिसुपर्णमयाचितं ब्राह्मणाय दद्यात् ब्रह्महत्यां वा ये ते घ्नन्ति ये ब्राह्मणास्त्रिसुपर्णं पठन्ति ते सोमं प्राप्नुवन्ति आसहस्रात् पङ्क्तिं पुनन्ति ॐ ब्रह्ममेधया मधुमेधया ब्रह्ममेव मधुमेधया अद्यानो देवसवितः प्रजावत्सावे सौभगम् परा दुःस्वप्नियगुंसुवा विश्वानि देवसवितर्दुरितानि परासुवा यद्भद्रं तन्म आसुवा मधुवातारुतायते मधुक्षरन्ति सिन्धवा माध्वेर्नः सन्त्वोषधे मधुनक्तमुतोषसि मधुमत्पार्थिवगुं रजः मधुद्यौरस्तु नः पिता मधुमान्नो वनस्पतिर्मधुमागुम् अस्तु सूर्यः माध्वीर्गावो भवन्तु नः य इमं त्रिसुपर्णमयाचितं ब्राह्मणाय दद्यात् भ्रूणहत्यां वा ये ते घ्नन्ति ये ब्राह्मणास्त्रिसुपर्णं पठन्ति ते सोमं प्राप्नुवन्ति आसहस्रात् पङ्क्तिं पुनन्ति ॐ ब्रह्ममेधवा मधुमेधवा ब्रह्ममेव मधुमेधवा ब्रह्मादेवानां पदवे कवीनां ऋषिर्विप्राणां महिषो मृगाणां श्येनो गृध्रानागस्वधितिर्वनानागुं सोमः पवित्रमत्येतिरेभन् हगुंसशुचिषद्वसुरन्तरिक्षसद्धोता वेदिषदतिथिर्दुरोणसत् नृषद्वरसधृतसद्व्योमसदब्जा गोजारुतजा अद्रिजारुतं बृहत् रुचे त्वा समित्स्रवन्ति सरितो नधेनाः अन्तर्हृदा मनसा पूयमानाः घृतस्य धारा अभिचाकषीमि हिरण्ययो वेतसो मध्य आसाम् तस्मिन् सुपर्णो मधुकृत्कुलायी भजन्नास्ते मधुदेवताभ्यः तस्यासते हरयः सप्ततीरे स्वधां दुहाना अमृतस्य धाराम् य इदं त्रिसुपर्णमयाचितं ब्राह्मणाय दद्यात् वीरहत्यां वा ये ते घ्नन्ति ये ब्राह्मणास्त्रिसुपर्णं पठन्ति ते सोमं प्राप्नुवन्ति आसहस्रात् पङ्क्तिं पुनन्ति ॐ मेधासूक्तम् मेधा देवी जुषमाणान आगाद्विश्वाचे भद्रासु मनस्यमाना त्वया जुष्टानुदमाना दुरुक्तान् बृहद्वदेम विदथे सुवीराः त्वया जुष्टऋषिर्भवति देवि त्वया ब्रह्मा गतः श्रीरुतत्वया त्वया जुष्टश्चित्रं विन्दते वसुसानो जुषस्वद्रविणो न मेधे मेधाम् अयिन्द्रो ददातु मेधां देवी सरस्वती मेधां मे अश्विना उभावा दत्तां पुष्करस्रजा अप्सरासु च या मेधा गन्धर्वेषु च यन्मनः
दैवीं मेधा सरस्वती सामां मेधासुरभिर्जुषतागस्वाहा आमां मेधासुरभिर्विश्वरूपा हिरण्यवर्णा जगति जगम्या ऊर्जस्वती पयसा पिन्वमाना सामां मेधासु प्रतीकाजुषन्ताम् मयि मेधां मयि प्रजां मयि अग्निस्तेजो दधातु मयि मेधां मयि प्रजां मयीन्द्र इन्द्रियं दधातु मयि मेधां मयि प्रजां मयि सूर्यो भ्राजो दधातु मृत्युनिवारणमन्त्राः च इतरमन्त्राः अपैतु मृत्युरमृतन्न आगन्वैवस्वतो नो अभयं कृणोतु पर्णं वनस्पतेरिवाभिनश्येयतागुं रयिः सचतान्नश्यचीपतिः परं मृत्यो अनुपरेहि पन्थां यस्ते स्वइतरो देवयानात् चक्षुष्मते शृण्वते ते ब्रवीमिमानः प्रजागुं व्रीरिशोमोत वीरान् वातं प्राणं मनसान्वारभामहे प्रजापतिं यो भुवनस्य गोपाः स नो मृत्योस्त्रायतां पात्वगुं हसोद्योग्जीवा जरामशीमयि अमुत्र भूयादधयद्यमस्य बृहस्पते अभिशस्तेरमुञ्चः प्रत्योहतामश्विना मृत्युमस्माद्देवानामग्नेभिषजा शचीभिः हरिगुं हरन्तमनुयन्ति देवा विश्वस्येशानं वृषभं मतीनाम् ब्रह्मस्वरूपमनुमेदमागादयनं मा विवधीर्विक्रमस्व शल्कैरग्निमिन्धानवुभौ लोकौ सनेमहम् उभयोर्लोकयोरुरुध्वाति मृत्युं तराम्यहम् माचिदो मृत्यो मावधीर्मा मे बलं विवृहो मा प्रमोषेः प्रजां मा मे रीरिष आयुरुग्रनृचक्षसं त्वा हविषा विधेमा मानो महान्तमुतमानो अर्भकं मानवुक्षन्तमुतमानवुक्षितम् मानो वधेः पितरं मोत मातरं प्रियामानस्तनुवो रुद्ररीरिष मानस्तोके तनये मान आयुषि मानो गोषु मानो अश्वेषु रीरिष वीरान् मानो रुद्रभामितो वधेर्हविष्मन्तो नमसा विधेमते प्रजापते न त्वदेतान्यन्यो विश्वा जातानि परिता बभूव यत्कामास्ते जुहुमस्तन्नो अस्तु वयग्गस्यामपतयोरयीणाम् स्वस्तिदा विशस्पतिर्वृत्रः विमृधो वशी वृषेन्द्रः पुरयेतु न स्वस्तिदा अभयङ्कर मृत्युञ्जयमन्त्राः त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् ये ते सहस्रमयुतं पाशा मृत्यो मर्त्याय हन्तवे तान् यज्ञस्य मायया सर्वान् वयजामहे मृत्यवे स्वाहा मृत्यवे स्वाहा पापनिवारकमन्त्राः च इतरमन्त्राः देवकृतस्यैनसो वयजनमसि स्वाहा मनुष्यकृतस्यैनसो वयजनमसि स्वाहा पितृकृतस्यैनसो वयजनमसि स्वाहा आत्मकृतस्यैनसो वयजनमसि स्वाहा अन्यकृतस्यैनसो वयजनमसि स्वाहा अस्मत्कृतस्यैनसो वयजनमसि स्वाहा
यत्स्वपन्तश्च जाग्रतश्चैनश्च कृमतस्यावयजन्मसे स्वाहा यत्सुषुप्तश्च जाग्रतश्चैनश्च कृमतस्यावयजन्मसे स्वाहा यद्विद्वागुंसश्च विद्वागुंसश्चैनश्च कृमतस्यावयजन्मसे स्वाहा येन सो वयजन्मसे स्वाहा यद्वो देवाश्च कृमजिह्वया गुरुमनसो वा प्रयुते देवहेडनम् अरावायो नो अभिदुच्छुनायते तस्मिन् तदेनो वसवो निधेत न स्वाहा कामोकारशेन्नमो नमः कामोकारशेत् कामः करोति नाहं करोमि कामः कर्ता नाहं कर्ता कामः कारयिता नाहं कारयिता येष ते कामकामाय स्वाहा मन्युरकारशेन्नमो नमः मन्युरकारशेन्मन्युः करोति नाहं करोमि मन्युः कर्ता नाहं कर्ता मन्युः कारयिता नाहं कारयिता येष ते मन्यो मन्यवे स्वाहा विरजाहोम मन्त्राः च इतरमन्त्राः तिलाञ्जुहोमि सरसागुं सपिष्टान् गन्धारमम चित्ते रमन्तु स्वाहा गावो हिरण्यं धनमन्नपानगुं सर्वेषागुश्रिये स्वाहा श्रियं च लक्ष्मीं च पुष्टिं च कीर्तिं च नृण्यताम् ब्रह्मण्यं बहुपुत्रताम् श्रद्धा मेधे प्रजा सन्ददातु स्वाहा तिला कृष्णास्तिला श्वेतास्तिला सौम्या वशानुगाः तिला पुनन्तु मे पापं यत्किञ्चिद्दुरितं मयि स्वाहा चोरस्यान्नवश्राद्धं ब्रह्मः गुरुतल्पगा गोस्तेयगुं सुरापानं भ्रूणहत्या तिलाशान्तिगुं शमयन्तु स्वाहा श्रीश्च लक्ष्मीश्च पुष्टिश्च कीर्तिं च नृण्यताम् ब्रह्मण्यं बहुपुत्रताम् श्रद्धा मेधे प्रज्ञातु जातवेदस्तन्ददातु स्वाहा प्राणापानं व्यानोदानसमाना मे शुध्यन्तां ज्योतिरहं विरजामि पाप्मा भूयासग् स्वाहा वाङ्मनश्चक्षुश्रोत्रजिह्वाघ्राणरेतो बुद्ध्याकूतिः सङ्कल्पा मे शुध्यन्तां ज्योतिरहं विरजामि पाप्मा भूयासग् स्वाहा त्वक्चर्ममागुं सरुधिरमेधो मज्जास्नायवोऽस्थीनि मे शुध्यन्तां ज्योतिरहं विरजामि पाप्मा भूयासग् स्वाहा शिरः पाणिपादपार्श्वपृष्ठोरुदरजङ्घशिष्णोपस्थपायवो मे शुध्यन्तां ज्योतिरहं विरजामि पाप्मा भूयासग् स्वाहा उत्तिष्ठ पुरुष हरित पिंगल लोहिताक्षि देहि देहि ददापयिता मे शुध्यन्तां ज्योतिरहं विरजामि पाप्मा भूयासग् स्वाहा पृथिव्यापस्तेजो वायुराकाशा मे शुध्यन्तां ज्योतिरहं विरजामि पाप्मा भूयासग् स्वाहा शब्दस्पर्शरूपरसगन्धा मे शुध्यन्तां ज्योतिरहं विरजामि पाप्मा भूयासग् स्वाहा मनोवाक्कायकर्माणि मे शुध्यन्तां ज्योतिरहं विरजामि पाप्मा भूयासग् स्वाहा अव्यक्तभावैरहङ्कारैर्ज्योतिरहं विरजामि पाप्मा भूयासग् स्वाहा
आत्मा मे शुद्ध्यन्तां ज्योतिरहं विरजामि पाप्मा भूयासग्ग स्वाहा अंतरात्मा मे शुद्ध्यन्तां ज्योतिरहं विरजामि पाप्मा भूयासग्ग स्वाहा परमात्मा मे शुद्ध्यन्तां ज्योतिरहं विरजामि पाप्मा भूयासग्ग स्वाहा क्षुदे स्वाहा क्षुत्पिपासाय स्वाहा विविट्यै स्वाहा ऋग्विधानाय स्वाहा कषोत्काय स्वाहा क्षुत्पिपासामलं ज्येष्ठामलक्ष्मीर्नाशयाम्यहम् अभूतिमसमृद्धिं च सर्वान्निर्नुद मे पाप्मानग्ग स्वाहा अन्नमय प्राणमय मनोमय विज्ञानमयमानन्दमयमात्मा मे शुद्ध्यन्तां ज्योतिरहं विरजामि पाप्मा भूयासग्ग स्वाहा अग्नये स्वाहा विश्वेभ्यो देवेभ्यः स्वाहा ध्रुवाय भूमाय स्वाहा ध्रुवक्षितये स्वाहा अच्युतक्षितये स्वाहा अग्नये स्विष्टकृते स्वाहा धर्माय स्वाहा अधर्माय स्वाहा अध्र्य स्वाहा ओषधिवनस्पतिभ्यः स्वाहा रक्षो देवजनेभ्यः स्वाहा गृह्याभ्यः स्वाहा अवसानेभ्यः स्वाहा अवसानपतिभ्यः स्वाहा सर्वभूतेभ्यः स्वाहा कामाय स्वाहा अंतरिक्षाय स्वाहा यदेजति जगति यच्च चेष्टति नाम्नो भागो यन्नाम्ने स्वाहा पृथिव्यै स्वाहा अंतरिक्षाय स्वाहा दिवे स्वाहा सूर्याय स्वाहा चंद्रमसे स्वाहा नक्षत्रेभ्यः स्वाहा इंद्राय स्वाहा बृहस्पतये स्वाहा प्रजापतये स्वाहा ब्रह्मणे स्वाहा स्वधा पितृभ्यः स्वाहा नमो रुद्राय पशुपतये स्वाहा देवेभ्यः स्वाहा पितृभ्यः स्वधास्तु भूतेभ्यो नमः मनुष्येभ्यो हन्ता प्रजापतये स्वाहा परमेष्ठिने स्वाहा यथा कूपश्शतधारः सहस्रधारो अक्षिता एवामे अस्तु धान्यगुं सहस्रधारमक्षितम् धनधान्यै स्वाहा ये भूताः प्रचरन्ति दिवा नक्तं बलिमिच्छन्तो वितुदस्य प्रेष्याः तेभ्यो बलिं पुष्टिकामो हरामि मयि पुष्टिं पुष्टिपतिर्दधातु स्वाहा ॐ तद्ब्रह्मा ॐ तद्वायुः ॐ तदात्मा ॐ तत्सत्यम् ॐ तत्सर्वम् ॐ तत्पुरोर्नमः अन्तश्चरति भूतेषु गुहायां विश्वमूर्तिषु त्वं यज्ञस्त्वं वषट्कारस्त्वमिन्द्रस्त्वं रुद्रस्त्वं विष्णुस्त्वं ब्रह्मत्वं प्रजापति त्वं तदाप आपो ज्योतिरसोऽमृतं ब्रह्म भूर्भुवः सुवरो श्रद्धायां प्राणे निविष्टोऽमृतं जुहोमि श्रद्धायामपाने निविष्टोऽमृतं जुहोमि
श्रद्धायां याने निविष्टोऽमृतं जुहोमि श्रद्धायामुदाने निविष्टोऽमृतं जुहोमि श्रद्धायागुं समाने निविष्टोऽमृतं जुहोमि ब्रह्मणि म आत्मामृतत्वाय अमृतोपस्तरणमसि श्रद्धायां प्राणे निविष्टोऽमृतं जुहोमि शिवो मा विषाप्रदाहाय प्राणाय स्वाहा श्रद्धायामपाने निविष्टोऽमृतं जुहोमि शिवो मा विषाप्रदाहाय अपानाय स्वाहा श्रद्धायां याने निविष्टोऽमृतं जुहोमि शिवो मा विषाप्रदाहाय व्यानाय स्वाहा श्रद्धायामुदाने निविष्टोऽमृतं जुहोमि शिवो मा विषाप्रदाहाय उदानाय स्वाहा श्रद्धायागुं समाने निविष्टोऽमृतं जुहोमि शिवो मा विषाप्रदाहाय समानाय स्वाहा ब्रह्मणि म आत्मामृतत्वाय अमृतापिधानमसि श्रद्धायां प्राणे निविश्यामृतगुं हुतं प्राणमन्नेनाप्यायस्व श्रद्धायामपाने निविश्यामृतगुं हुतम् अपानमन्नेनाप्यायस्व श्रद्धायां व्याने निविश्यामृतगुं हुतं व्यानमन्नेनाप्यायस्व श्रद्धायामुदाने निविश्यामृतगुं हुतं उदानमन्नेनाप्यायस्व श्रद्धायागुं समाने निविश्यामृतगुं हुतं समानमन्नेनाप्यायस्व अंगुष्ठमात्रः पुरुषोऽङ्गुष्ठं च समाश्रित ईशः सर्वस्य जगतः प्रभुः प्रीणाति विश्वभुक् वाङ्म आसन् नसो प्राणा अक्ष्योश्चक्षुः कर्णयो श्रोत्रम् बाहुवोर्बलम् ऊरुवोरोजः अरिष्टा विश्वान्यङ्गानि तनुवा मे सह नमस्ते अस्तु मामाहि गुंसि वयः सुपर्णा उपसेधुरिन्द्रं प्रियमेधारुषयो नाधमाना अपध्वान्तमूर्नो हि पूर्तिचक्षुर्मुमुग्ध्यस्मान्निधयेव बद्धान् प्राणानां ग्रन्थिरसिरुद्रो मा विशान्तक तेनान्नेनाप्यायस्व नमो रुद्राय विष्णवे मृत्युर्मे पाहि त्वमग्नेद्युभिस्त्वमाशुषुक्षणिस्त्वमद्भ्यस्त्वमश्मनस्परि त्वं वनेभ्यस्त्वमोषधीभ्यस्त्वं नृणां नृपते जायसे शुचिः शिवेन मे सन्तिष्ठस्व स्योनेन मे सन्तिष्ठस्व सुभूतेन मे सन्तिष्ठस्व ब्रह्मवर्चसेन मे सन्तिष्ठस्व यज्ञस्यर्धिमनुसन्तिष्ठस्वोपते यज्ञनमवुपते नमवुपते नमः परतत्व निरूपणम् सत्यं परं परगुं सत्यगुं सत्येन न सुवर्गा च वन्ते कदाचन सतागुं हि सत्यं तस्मात् सत्ये रमन्ते तपयिति तपो नानशनात् परं यद्धि परं तपस्तद्दुर्धर्षं तद्दुराधर्षं तस्मात् तपसि रमन्ते दमयिति नियतं ब्रह्मचारिणस्तस्मात् दमे रमन्ते शमयित्यरण्ये मुनयस्तस्मात् क्षमे रमन्ते दानमिति सर्वाणि भूतानि प्रशगुंसन्ति दानान्नाति दुश्चरं तस्मात् दाने रमन्ते
धर्म इति धर्मेण सर्वमिदं परिगृहीतं धर्मान्नाति दुष्करं तस्मात् धर्मे रमन्ते प्रजनयति भूयागुंसस्तस्मात् भूयिष्ठाः प्रजायन्ते तस्मात् भूयिष्ठाः प्रजनने रमन्ते ज्ञय इत्याह तस्मादग्नय आधातव्या अग्निहोत्रमित्याह तस्मादग्निहोत्रे रमन्ते यज्ञ इति यज्ञो हि देवास्तस्मात् यज्ञे रमन्ते मानसमिति विद्वागुंसस्तस्मात् विद्वागुंस एव मानसे रमन्ते न्यास इति ब्रह्मा ब्रह्मा हि परः परो हि ब्रह्मा तानि वा एतान्यवराणि परागुंसे न्यास एवात्यरे च यद्य एवं वेदेत्युपनिषत् ज्ञानसाधन निरूपणम् प्राजापत्यो हारुनिः सुपर्णेयः प्रजापतिं पितरमुपससार किं भगवन्तः परमं वदन्तीति तस्मै प्रोवाच सत्येन वायुरावाति सत्येनादित्यो रोचते दिवि सत्यं वाचः प्रतिष्ठा सत्ये सर्वं प्रतिष्ठितं तस्मात् सत्यं परमं वदन्ति तपसा देवा देवतामग्र आयन्तपसर्षयः सुवरन्वविन्दन्तपसा सपत्नान् प्रणुदामारातिस्तपसि सर्वं प्रतिष्ठितं तस्मात्तपः परमं वदन्ति दमेन दान्ता किल्बिषमवधून्वन्ति दमेन ब्रह्मचारिणः सुवरगच्छन्तमो भूतानां दुराधर्षन्तमे सर्वं प्रतिष्ठितं तस्माद्दमः परमं वदन्ति शमेन शान्ता शिवमाचरन्ति शमेन नाकं मुनयोन्वविन्दञ्छमो भूतानां दुराधर्षञ्छमे सर्वं प्रतिष्ठितं तस्माच्छमः परमं वदन्ति दानं यज्ञानां वरूथं दक्षिणा लोके दातारगुं सर्वभूतान्युपजीवन्ति दानेनारातिरपानुदन्त दानेन द्विषन्तो मित्रा भवन्ति दाने सर्वं प्रतिष्ठितं तस्मात् दानं परमं वदन्ति धर्मो विश्वस्य जगतः प्रतिष्ठा लोके धर्मिष्ठं प्रजा उपसर्पन्ति धर्मेण पापमपनुदति धर्मे सर्वं प्रतिष्ठितं तस्मात् धर्मं परमं वदन्ति प्रजननं वै प्रतिष्ठा लोके साधु प्रजायास्तन्तुं तन्वानः पितॄणामनृणो भवति तदेव तस्या अनृणं तस्मात् प्रजननं परमं वदन्त्यग्नयो वै त्रयी विद्या देवयानः पन्था गार्हपत्यरुक्पृथिवीरथन्तरमन्वाहार्यपचनं यजुरन्तरिक्षं वामदेव्यमाहवनीयः सामसुवर्गो लोको बृहत्तस्मादग्नीन् परमं वदन्त्यग्निहोत्रगुं सायं प्रातर्गृहाणां निष्कृतिः स्विष्टगुं सुहुतं यज्ञक्रतूनां प्रायणगुं सुवर्गस्य लोकस्य ज्योतिस्तस्मादग्निहोत्रं परमं वदन्ति यज्ञ इति यज्ञेन हि देवादिवङ्गता यज्ञेनासुरानपानुदन्त यज्ञेन द्विषन्तो मित्रा भवन्ति यज्ञे सर्वं प्रतिष्ठितं तस्मात् यज्ञं परमं वदन्ति मानसं वै प्राजापत्यं पवित्रं मानसेन मनसा साधु पश्यति मानसा ऋषयः प्रजा असृजन्त मानसे सर्वं प्रतिष्ठितं तस्मान्मानसं परमं वदन्ति न्यास इत्याहुर्मनीषिणो ब्रह्माणं ब्रह्मा विश्वकतमः स्वयंभुः प्रजापतिः संवत्सर इति संवत्सरोऽसावादित्यो य एष आदित्ये पुरुषः स परमेष्ठि ब्रह्मात्मा याभिरादित्यस्तपति रश्मिभिस्ताभिः पर्जन्यो वर्षति
पर्जन्येनौषधि वनस्पतयः प्रजायन्त ओषधि वनस्पतिभिरन्नं भवत्यन्नेन प्राणाः प्राणैर्बलं बलेन तपस्तपसा श्रद्धा श्रद्धया मेधा मेधया मनीषा मनीषया मनो मनसा शान्तिः शान्त्या चित्तं चित्तेन स्मृतिः स्मृत्या स्मारग् स्मारेण विज्ञानं विज्ञानेनात्मानं वेदयति तस्मादन्नं ददन् सर्वाण्येतानि ददात्यन्नात् प्राणा भवन्ति भूतानां प्राणैर्मनो मनसश्च विज्ञानं विज्ञानादानन्दो ब्रह्मयोनिः स वा एष पुरुषः पञ्चधा पञ्चात्मा येन सर्वमिदं प्रोतं पृथिवी चान्तरिक्षं च द्यौश्च दिशश्चावान्तरदिशाश्च स वै सर्वमिदं जगत्स स भूतगुं स भव्यं जिज्ञासकृप्तरुतजारयिष्ठा श्रद्धा सत्यो महस्वान् तपसो परिष्टा ज्ञात्वा तमेवं मनसा हृदा च भूयो न मृत्युमुपयाहि विद्वान् तस्मान्न्यासमेषां तपसामतिरिक्तमाहुर्वसुरन्वो विभूरसि प्राणे त्वमसि सन्धाता ब्रह्मन् त्वमसि विश्वधृत्तेजोदास्त्वमस्यग्निरसि वर्चोदास्त्वमसि सूर्यस्य द्युम्नोदास्त्वमसि चन्द्रमस उपयाम गृहीतोऽसि ब्रह्मणे त्वामहस ओमित्यात्मानं युञ्जीतैतद्वै महोपनिषदं देवानां गुह्यं य एवं वेद ब्रह्मणो महिमानमाप्नोति तस्मात् ब्रह्मणो महिमानमित्युपनिषत् ज्ञानयज्ञः तस्यैवं विदुषो यज्ञस्यात्मा यजमानः श्रद्धा पत्नी शरीरमिध्वमुरो वेदिर्लोमानि बर्हिर्वेदशिखा हृदयं यूपः काम आज्यं मन्युः पशुस्तपोऽग्निर्दमः शमयिता दक्षिणा वाग्घोता प्राणवुद्गाता चक्षुरध्वर्युर्मनो ब्रह्मा श्रोत्रमग्नेद्यावध्रियते सा दीक्षा यदश्नाति तद्धविर्यत् पिबति तदस्य सोमपानं यद्रमते तदुपसदो यत्सञ्चरत्युपविशत्युत्तिष्ठते च सप्रवर्ग्यो यन्मुखं तदाहवनीयो या व्याहृतिराहुतिर्यदस्य विज्ञानं तज्जुहोति यत्सायं प्रातरत्ति तत्समिधं यत्प्रातर्मध्यं दिनगुं सायं च तानि सवनानि ये अहोरात्रे ते दर्शपूर्णमासौ येऽर्धमासाश्च मासाश्च ते चातुर्मास्यानि य ऋतवस्ते पशुबन्धाये संवत्सराश्च परिवत्सराश्च ते हर्गणाः सर्ववेदसं वा एतत्सत्रं यन्मरणं तदवभृत एतद्वै जरामर्यमग्निहोत्रगुं सत्रं य एवं विद्वानुदगयने प्रमीयते देवानामेव महिमानं गत्वादित्यस्य सायुज्यम् गच्छत्यथ यो दक्षिणे प्रमीयते पितॄणामेव महिमानं गत्वा चन्द्रमसः सायुज्यगुं सलोकतामाप्नोत्येतो वै सूर्याचन्द्रमसोर्महिमानो ब्राह्मणो विद्वानभिजयति तस्मात् ब्रह्मणो महिमानमाप्नोति तस्मात् ब्रह्मणो महिमानम् ॐ सहनाववतु सहनौ भुनक्तु सह वीर्यङ्करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः।